आओ तोखे हार पंहिंजे प्यार जा विझां हीजो हेॾो हेज तुंहिंजी आहे आजियां। साईं बाबत मां मुख़्तसर अफेर का कुछ उनकी मुख़्तसर कहानी कढी आहे, वो तव्हां दोस्तनि जे आॾो मां शेयर कंदुसि। अमराणी गढ़ खां उतर तरफ़ सॾ पंध ते सिंध जे हिते सूफ़ी फ़क़ीर शाइर जो तकियो आहे। पदमात जी उन्हीअ पट ते हिकिड़ो ॻोठ आहे जंहिंखे समूरी सिंध रोअल वाए जे नाले सां ॼाणे सुञाणे थी। सिंध जे उन्हीअ क्लासिकल रूहल फ़क़ीर जे नाले सां पदमल हिकिड़ो ॻोठ घर आहे चाचे सोमार जो, ऐं चाचो सोमार सांद जी उन्हीअ घर में 40-45 साल अॻु हिकिड़े निमाणे नीगर अखियूं खोलियूं। चाचे सोमार छठीअ जी राति पंहिंजे पुट जो नालो रखियो अब्दुल हलीम, ऐं बहराड़ीअ जो उहो बालक जेको एतिरो त सादो सभा जो ऐं हलीम हो जो कंहिंखे बि इहो गुमान कोन हो त हिन हलीम जे अंदर में को बाग़ी बि पलिजी रहियो आहे, जेको हिकु ॾींहुं हलीम बाग़ी बणिजी समूरी सिंध जे दिलनि जा देबल बंदर फतह कंदो। प्राइमरी जा 5 दर्जा पंहिंजे ॻोठ मां पास करे हू अंग्रेज़ी पढ़ण लाइ उमरकोट आयो, जिते अची हिन पंहिंजी हयातीअ जो पहिरियों शेर पढ़ियो। रूहानी पेशवाउनि ऐं राजवाणनि ऐं पीरवाण जे गादियुनि जे प्रोकारनि जी हुजूमनि मां हिन सावरे शाइर ते आरिसर जी बि अखि नज़र आई। इहो अलॻि किस्सो आहे। तोणे जो हलीम गरीब घराणे जो हिकु यतीम फर्द आहे, पर संदसि मामे जुमन दरबदर जे ओताक ते ईंदड़ सियासी, समाजी, इल्मी ऐं अदबी सिंध खेसि सोचण सम्झण पढ़ण ऐं पोइ लिखण लाइ उत्साहियो। हुन लिखियो त ॾेह खे ॾंडे आङुरियूं अची वयूं, हुन सन जे सरज़मीन तां आशिक़े सिंध वटां आशीर्वाद वरितो त संदसि शाइराणी वजूद खे ईअं वुसअत मिली जो ही समूरी काइनात संदसि शाइरी में पलटजी पई। हुन न रुगो प्यार जी कोमल जज़्बनि खे जीवन बख़्शियो आहे, पर पंहिंजी धरती जा दर्द, अवाम जा अहंज ऐं अज़ाब पंहिंजी शाइरी जा मौज़ू बणाया आहिनि। हिन पंहिंजी शाइरी में बेपनाह थरी लफ़्ज़नि जा मुहावरा, तरकीबूं, तशबीहूं इस्तेमाल कयूं आहिनि। संदसि शानदार शाइरी जी कहकशां ॾे रुगो हिकु नेण निहारे धरबी त बि मंझसि थरी लहजे में मुहावरनि ऐं इस्तारनि जा नेक रोशन सितारा झूमर कंदे जर कंदे नज़र ईंदा। संदसि शाइरी में रुगो इनकलाबी नज़रिए जा उकाब नथा उॾरनि, पर इश्क जा अछा कबूतर बि नीह जा नीरा लिफ़ाफ़ा खणी कंहिं सफ़ेद कपड़नि वारी छोकिरीअ ॾे बींदे नज़र अचनि था। संदसि शाइरीअ में थर जा कई सावा पीला मोर नचंदे नज़र ईंदा आहिनि। हलीम उमरकोट खां हवाउनि जे शहर हैदराबाद जे भरिसां सिंधु दरिया जे हुन पार शोरनि वारे शहर में बि पहुतो। संदसि शाइरी जी ॼण के पर लॻी विया। हलीम जेको मिज़ाज में त वाकई हलीम आहे, पर समाज जी बेवाजिबी खां बग़ावत वारी संदसि शाइरी जॾहिं सिंध जे मादुर इल्मी सिंध यूनिवर्सिटी जे स्टेज ते गूंजण लॻी, तॾहिं ईअं थिए लॻो ॼण समूरी सिंध जा ॾुख दर्द ऐं सिंध जी छोटकारे जा हड़ी गस हेड़ हुनजी शाइरी में सरवाणीअ में सिंध जी साथ जो सफ़र सजायो करण लाइ भॼी रहिया आहिनि। सिंध जे झर झंग में संदसि शाइरी पहिरीं सरमद सिंधी जे मार्फत पहुती। उन खां पोइ शफी फ़क़ीर संदसि पैगाम सिंध जे माण्हुनि ताईं पहुचायो। को वक़्तु हो जो सिंध जी का बि तहरीक, का बि हलचल, का बि जिदोजहद हलीम बाग़ी जी शाइरी खां सवाइ अणपूरी ऐं अधूरी देखी ॾींदी हुई। तोणे जो हिन दरवेश सिफ़त इंसान खां पंहिंजी खोड़ शाइरी गुम थी वई आहे, पर संदसि रिसालनि में छपियल शाइरी खे गॾु करे पदमात पब्लिकेशन उमरकोट वारनि संदसि शाइरी जो हिकु मजमूओ अड़े शहर जाना छपरायो आहे। हलीम सिंध यूनिवर्सिटी मां बी फार्मेसी पास कई आहे, पर पाण हिन वक़्तु उमरकोट जे हिकु हाई स्कूल में HST आहे। हिकु भाउ ऐं 2 भेनरुनि जो भाउ हलीम बाग़ी, जंहिंखे हिकु न्याणी तौहीद ऐं हिकु पुटु अब्दुल अहद आहे। सिंध जो ही सूफ़ी मंश ऐं महबूब शाइर जी हिन धरतीअ जो हिकु अहिड़ो अमल सरमायो आहे जंहिं ते ही सिंध सदियुनि ताईं नाज़ करे थी। असां हिन महबूब सिंध खे खेसि हज जी सआदत नसीब थियण ते मुबारकबाद पेश कयूं था।
यकीनन उहा सिंध जंहिंजी हर चीज़ हलीम खे पंहिंजे महबूब जे अदान वांगुरु वणंदी आहे, पर जे उन सिंध में जीवन कोन्हे या हयातीअ जी हरणी पुठियां मौत खे शिकारी कुते वांगुरु डुके थो त हलीम उन सिंध खां बि दूरी जो ऐलान करे थो जे जीवन कोन्हे सिंध ॾांहुं, वो मुंहिंजी तोखां दूरी आहे। महिरबानी।